अन्य दल के प्रति आकर्षित होकर नहीं बल्कि इस बार अपने ही पार्टी के प्रति गुस्से में आकर भाजपा के 150 परिवारों के कुल 450 लोगों ने पार्टी छोड़ी है। घटना कमला सागर विधानसभा के पूर्व गोकुल नगर ग्राम पंचायत के विशाजपारा में हुई। उन लोगों में से एक है भाजपा दल मंडल का नेता और बूथ अध्यक्ष, और उन 450 लोगों का आरोप है कि पूर्वी गोकुल नगर क्षेत्र के आम लोग युवा मोर्चा के उत्पीड़न से पीड़ित थे। इलाके के एक सुनसान घर में दोपहर के समय शराब का जमावड़ा होता था। क्षेत्र के लोगों ने कई बार उच्च सदन को घटना की सूचना दी, लेकिन उनके खिलाफ कोई कार्रवाई नहीं की गई। युवा मोर्चा के जिला अध्यक्ष दीपतनु दास और उसके अपने क्षेत्र में आतंक के नाम से मशहूर अन्य आतंक के साथ मिलकर इलाके के वातावरण में जहर घोलता है। उसने एक परिवार के घर में तोड़फोड़ की और उन्हें मारा पीटा, पैसे और सोने की चेन लूट ली और देर रात तक क्षेत्र में घूमते रहे। आज सुबह कोई रास्ता नहीं निकलने पर क्षेत्र के लोग एक होकर भाजपा पार्टी को छोड़ने का फैसला किया। আমি প্রাক্তন প্রধান এবং বর্তমান বুথ প্রেসিডেন্ট। আমি পার্টির কার্যকর্তা। আমরা পার্টি একই পার্টি করি, কিন্তু পার্টি করে সেটা আমরা পার্টির উপরে যুব মোর্চা ফুলা মোর্চা আক্রমণ করে এটা তো মানলাম না হবে না। হ্যাঁ, তাই আমরা সিদ্ধান্ত নিছি, ফাড়া করতে বিষয়ে আমরা সিদ্ধান্ত নিছি। আমরা আজকের থেকে আমরা এই পার্টির থেকে মানে রিজন দিয়েছি। আমরা অন্তত কমসে কম ইয়ানো 150 পরিবার আর 400 ভোটার আছে। আমরা এই পরিবার যত্ন মধ্যে বিচার না পাই আমরা আপাতত কোনে সব পার্টি থেকে পদত্যাগ করলাম। আমি পদত্যাগ করলাম, এলাকার সাতজন পঞ্চায়েত মেম্বার আছে। এই সাতজন পঞ্চায়েত মেম্বার সহ আমরা পার্টি থেকে পদত্যাগ করলাম। যারা মেম্বার ওদের নাম স্বপ্ন শর্মা, স্বপ্ন শর্মা সঞ্চালক দেবনাথ, সরস্বতী দাস আর সুনীল নম। কোন পঞ্চায়েত? পূর্ব বন্দর পঞ্চায়েত। আর দুনু বুথ প্রেসিডেন্ট নিমাই বিশ্বাস আর বিনয় শর্মা 47 বুথ প্রেসিডেন্ট, আর আমি 48 বুথ প্রেসিডেন্ট। আমি আজকের থেকে পদত্যাগ করলাম।